ये मन बनाही ना रे खाना। ये दे, ये दे, नीचे देख, नीचे, नीचे। पैसे वगैरह बनाए नहीं हो, लेकिन देखो अभी भी थोड़ा बहुत दिखत होही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। अभी वो मस्त नाश्ता में अभी रोटी वोटी दबाए हो, राजमा रोटी। ओकर बाद मोर मम्मी का लाए पता है आज? ये देखो यार, ये तिवरा बटकर अउ एला उबाल के दे मस्त। तो एला खाए में मजा आ जाथे, उबले वाला रहथे, जोरदार लगथे। माय लेग तो ये चढ़ गए, देखे देखो, पूरा कपड़ा उपड़ा गिरावत लेग तो। अभी सुखाए रहिस हे बोइर हमर यहाँ, बोइर के मैं बनवात हूँ मम्मी कना गुड़ में मस्त बोइर के, मिर्ची भी डालथे ना, मिर्ची, हल्का सा नमक, अउ ये बोइर के मीठा मीठा। डोंगरगढ़ गे रहेन त हमन खाए रहेन, मतलब बाकी बचपन से खात आथन, लेकिन वहाँ के जोरदार लगे रहिस। अउ ये मैं ला ले हूँ दही, खट्टा दही, अउ ये बासी बोरवा दे हूँ, थोड़ा सा चावल बचे रहिस, काबर कि अतना, मतलब ठीक है, वो दिखत छोटे है कैमरा में, अच्छा खासा है वो। तो अभी अब गर्मी चालू होवत हे ना, मैं ना दही में बासी खाता हूँ, मजा ही भाई, दही में बासी खाए में जो मजा है ना, का बताऊँ। और मैं ऐसे आदमी हूँ, बिना दही के खाऊँ नहीं बासी, एकदम रेयर, अचानक नहीं है तो मजबूरी में अतना हो जाएगा? अतना ऐसे मीठा है, बेर हो जी, हो जी, हो जी। तो ये अपना गुड़ को डाल चुके हैं इसमें। और छोटे मोटे नहीं? नहीं, ये वही ठीक है। तो ये टुकड़ा टुकड़ा कर दे रहे हो। अरे ओकर भाप आवत मोर दाई। तो गैस ला कम करना रे। कोई दिक्कत नहीं, गरम गरम बनने दो आप। तो गंजी बड़े वाला नहीं रहिस का? वो बड़े वाला गंजी में ज्यादा मजा आती। वो टाइप के लगी ना था। थोड़ा डालो, इतना सारा नहीं, बस बस हो गया। थोड़ा खट्टा मीठा लगना चाहिए, इसे कहा था। हाथ में दो कान दे दिए। जा भैया, देखा। हट जा तू। अच्छा सूखे रहिथे ना, थोड़ा से ये दिखथे कत्था टाइप, अभी एकदम सूखे नहीं है। थोड़ा मिर्ची हवा, जिन खाने वाला है ओकर बैंड बज जाना चाहिए। कोन खाई, तैं इच्छा खाबे। मोर ना 10 गांव हाथ धोए के आदत है, खाना ना बना नहीं, नहीं कुछ बना है ना, 10 गांव हाथ ला धोका, थोड़ा सा लग के फिर धोका, हाँ, फिर थोड़ा सा लग के फिर धोका, मतलब आदत ऐसी हो गई। उखना जाही ना रे। ये कम है। हाँ, ढाको छोटे प्लेट ले, हाँ। दही बराबर, थोड़ा भाप में होन देता है, ओकर बाद। मिर्ची उर्ची ला मोर ख्याल से बने के बाद डालथे मिर्ची अउ नमक ला, लेकिन मैं पहले डाल दे हूँ ताकि वो ऑब्जर्व करके डायरेक्ट ओकर अंदर घुस जावे। अब पता नहीं स्वाद कैसे आही, काबर कि जैसे भी हमन खाथन त पहले गुड़ में वो उबल के निकले रहिथे, ओकर बाद ओमा मिर्ची नमक डाल के छिड़क के, लेकिन मैं पहले डाल दे हूँ, चेक करथन डायरेक्ट कैसे लगथे। अब कहाँ है? तो ये बन चुके हैं, चलो ट्राई करता हूँ। बस अतके, बस एक एक। ये कटोरी में रख दे ओला, गुठलू ला। ठीक लगा? ठंडा ही वाला अच्छा लगा। मतलब थोड़ा सा कच्चा रहेगी, धूप में रखे था ना 2-3 दिन ले, थोड़ा वो एकदम खड़खड़ खड़खड़ होती तो मजा आए। अब रहन दो, पूरा सूख जाही ना तब बनाऊँ। ये हमारा आगे बासी खाए के टाइम, मकना आधा पानी फेंक देता हूँ और एमा दही डाला है ना, नाम से गाढ़ा गाढ़ा खा। तो ये दही डालथन, दही में मजा आ जी। एतकी कन रख देता हूँ, कहीं कुछ काम है। डालथन थोड़ा सा नमक, तो नमक ज़्यादा डालबे तो अच्छा लगथे, इतना काफ़ी। अब निकालथन थोड़ा सा कटोरी में सब्जी, का सब्जी बनाए। अरे यार, एक कन, अतकी कन साग मन मोर काही नहीं हो, मैं बिकट अकन खाने वाला। लास्ट में खाए के ना यही घाटा होथे, सब्जी एक कन बचथे। और मैं भयानक अकन सब्जी खाने वाला आदमी हूँ, चाहे रोटी हो चाहे सब्जी हो। घर में गारी भी देथे कि दूसर घर जात होबे तो कैसे करत होबे, ऐसे की आदत होगी भयानक सब्जी खाए। अब लास्ट में खा तो मैं एडिटिंग वगैरह करत रहूँ। अभी शाम के मोला भूख लगत हे, कुछ खाए बर नहीं रहिस त ये बनवात हूँ टमाटर के और सोयाबीन के बड़ी और प्याज, मटर और नींबू। मिक्सचर ला शायदे खा, हाँ, मैं एक कन डाल के पापा ल दहा मिक्सचर, वो खाही। थोड़ा बॉडी वॉडी में भी ध्यान दो, मतलब मैं खाता हूँ उतना भी वो नहीं करा हूँ वाइट ज़्यादा चीज़ ला, तेलहा वेलहा चीज, वो ऑयली फैट वाला चीज सब खाता हूँ, लेकिन बहुत कम खाता हूँ, ऐसे कर दे हूँ। चलत अभी इंग्लैंड और पाकिस्तान के मैच आज देखा था ना मैं, सुपर 8 के काबर की मैच। और ये देख सकता हो, ये थी मोर मम्मी का बनाए हे अभी। ये देखो, काय वो? ठीक, पता? चले, खाना खा लो। ये साबूदाना एक आध ठन ट्राई करथन। खाना खाबे ना गा। ए, लाऊ दे दे माँ, दे दे नानचिक तोड़ के। अरे, आ जा जल्दी आ। दे नानचिक ये ना। अउ दे देन, एला खाही त दे देबे बड़े। ए ले बाबू, एला खाही दे देबे बड़े। तो अभी करथन थोड़ा स्ट्रेच इसे। हाथ पैर खोल। ये अपना स्ट्रेच। आज अरे मोर चेस्ट डे, तो घर में पहले थोड़ा सा स्ट्रेच करे, मतलब ऐसे ही थे, वो नॉर्मल जिम जाते तो भी करता हूँ मैं, और ज्वाइन करने वाला हूँ कुछ दिन में, काबर की। ये अरे आगे एक झन का। कहाँ है? ये दे, नीचे देख, दे, नीचे, नीचे। ए, वो नाड़ा के ना, चल हट। लोअर के नाड़ा खींचते। तो ये पुशअप अभी हम करा, ओकर बाद देखा, कहाँ चढ़ गए था, तो। अउ कर अभी बहुत सारा, चार पांच सेट, तीन ऐसे ऐसे पुशअप के बाद जो वर्कआउट होथे, वो एक्सरसाइज होही अभी। एक झन पवाई या देखो, अब ये पवाए बर रोवत। पा भैया। जल्दी आओ, हाथ ला धोबे अउ खाना बनाबे त। ये मन बनाई ना रे खाना। ए दे। देखो ओकर देखी। वे, तुमन कामा चढ़ा, छत में चढ़ा, कैसे चढ़ चढ़ के साले बेटा। बोल, पुशअप लगाए के बाद ये लगा थोड़ी सी। भाग गए। एमा लोअर चेस्ट काम आथे। मन कहाँ छुपे है? ए, का खोदे? दोनों, दोनों, दोनों निकलो, दोनों बाहर निकलो, बहुत मार खाओ, निकलो। पड़े मोर बाबू के किशमिश, काजू, काजू मन कहाँ है तो पता नहीं, लेकिन मैं किशमिश खाता हूँ, फल्ली खा लेता हूँ थोड़ा बहुत, मजा आता है। पूजा करे चढ़े ना रे बबली। उतार, उतार, उतार। और नहीं कुछ करे। तोड़ फोड़ दी ना? नहीं, नहीं कुछ करे, चढ़ के देखथे बस। ये। बाप रे। कैसे चढ़िस देखे, ऊपर से, पूरे नीचे से ऊपर तक चढ़ गई, अब मुड़ी में चढ़ गई। एहू चढ़ गई। ए, तुमन काय नाटक करत हो? खोलो। अब ओला खींच नहीं सकबे, खींचबे ना नाखून गड़थे। नहीं, ये काट डाले हूँ। नाखून काटे? अभी काटे। तब ओल गड़थे वो। एक बार चालू पकड़ तो। चार्जर ला खींचत हे तो। ये बहुत मार खाए काम करत हो, तो आज अच्छा रंग था। कहाँ से एती है? दोनों जन वही आंगन में। दोनों, दोनों हम कहाँ? कहाँ? बाथरूम में कूद जाए। बबली कहाँ है? पता नहीं, पता नहीं, ये दे। निकल, निकल बाहर निकल। कहाँ बहुत मस्ती करे लग गया। घुस गए, घुस गए। ये बाहर चलो, निकल। वही जाने। मस्ती कर बे। वो लुका दे। हट, हट, तो कहाँ है? ये कहाँ गए, कहाँ गए? ये दे, ये दे, साड़ी के नीचे घुस। ये कम मस्ती करती। ये कम मस्ती करथे ला थोड़ा सा इसे। ये कहाँ है? ये दे, घुसे साड़ी निकल, में। निकल, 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 निकल। बहुत मस्ती करे लग गए, बहुत मस्ती करे। ऐसे मारथे तो मम्मी गोदी है, मार के घुसथे ना वैसने। बहुत मस्ती करे लग गए। साड़ी के नीचे घुस जाथे। हैं, बाहर निकल, बाहर निकल। हाँ, मस्ती कर बे। निकल, निकलत नहीं है जानबूझ के, हैं? निकल, निकल। पागल हुए रे, ये, देखो। ये, ये, हैं? हट, हट, हट। अब मारन दे थोड़ा सा। बस, हो गया, हो गया, हो गया। बहुत मस्ती। नहीं, रख दे। तो अभी मोर हवय चेस्ट तक अभी वर्कआउट करना है। घर में भी अच्छा खासा बन जाथे अगर बनाना चाहो तो। खाना के ऊपर डिपेंड रहथे, एती उती ज़्यादा चीज़ नहीं खाबे तो बन जाथे। तो अभी चेस्ट तक मारा था, ओकर बाद ट्राइसेप के ये वाला चेस्ट के ला घर में अगर कैसे मार सकते हो, अगर जेन जेन अगर ऐसे होम वर्कआउट करना हो तो ऐसे एक ठो अपन ये चाहिए नहीं। ये पर्सनल ये लाल वाला मैं एकरेच बर मंगाया हूँ कि एक्सरसाइज करत बने, ये बाथरूम बर नहीं मंगाया हूँ। फिर बाथरूम के लाइन से ये ऐसे करके ये हरे 20 किलो के, लेकिन मोर अउ ज्यादा वजन चाहिए हो। वही नाम से जिम ज्वाइन करने वाला हूँ, काबर कि एमन के वजन कम लगे लग गए तो बॉडी थोड़ा वजन चाहिए तब बनथे। ऐसे रख के ये देखो, एकदम हल्का लगे लग गए। मतलब सबके कुछ ना कुछ काम है, हर अलग अलग सेट में वजन कम ज्यादा, कम ज्यादा, ये वो, तब ये वाला बारी। बिगड़ सारे। ऐसे बॉडी बन गई, बाइसेप वगैरह बनाया नहीं हो, लेकिन देखो अभी भी थोड़ा बहुत दिखत होही। अभी ट्राइसेप के जब ये पड़ही ना, ओकर बाद बॉडी मस्त दिखही से कर। एक सेकंड। देखो आगे मन, ये देखो फिर मस्ती करे बर, ये दोनों, ये देखो। यही मेर खेली अभी, मतलब बहुत मार ला तो माँ बैट ला, कहाँ है मतलब ना। तो अब आगे मोर ट्राइसेप के बारी। ये देखो, एक तो डंबल से करता है, एक तो एमा करता है, ऐसे करके। एक ये हो गए। तो ये आज के मोर एक्सरसाइज खत्म हो गए। अब ऐसने में मन करथे तो 2-3 दिन में थोड़ा बहुत एकर एब्स के मार लेता हूँ, एकदम हल्का मारता हूँ मैं, अभी एब्स ऊपर ध्यान नहीं देता हूँ। इतनी बॉडी जब अच्छा बाद में बन जाही ना, तब एब्स बनाबो। तो आज के ब्लॉग बहुत बड़े हो गए, यहीं एंड करथन। मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।